दुनिया वालिया, संतानों भगवानना अखले किया का। इन करनिया वालिया, संतानों भगवानना अखले किया का। ये चलते फिरते तीरथ में तीर्थ स्थानना अखले किया का। हरे बोल श्री राधे। ये तीरथ नाल भी बधदे ने, घर बैठे स्नान करांदे ने। ये तीरथ नाल भी बधदे ने, घर बैठे स्नान करांदे ने। इन करनिया वालिया, संतानों भगवानना अखले किया का। हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि। लोहा सोना बनांदे ने, सोना पारस बन जांदा ए। लोहा सोना बनांदे ने, सोना पारस बन जांदा ए। ये पारस नाल भी बधदे ने, शहनशाहना अखले किया का। ये पारस नाल भी बधदे ने, शहनशाहना अखले किया का। इन करनिया वालिया, संतानों भगवानना अखले किया का। भगवान की, उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। सपनों को लाज खोई, चुपचाप बैठी रोई। सपनों को लाज खोई, चुपचाप बैठी रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा किसके सहारे, हे हो मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। हे हो मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, ओ गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे, जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की। हरि ओम। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं गोविंदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। फिरनी आं मैं कल मकुल्ली। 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 लोकी मैनूं कैंह्दे झल्ली। लोकी मैनूं कैंह्दे झल्ली। हो गेआ, हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गेआ, हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं दिल नेईं लगदा। ओ कि'यां बदनाम मेरा दिल नेईं लगदा। हरी बोल। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। सदा तेरा नाम मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हरी बोल। शंकर भगवान की जय। 80,000 शिवलियों के बीच में माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे, शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, मथुरा विच इक राजा उग्रसेन। मथुरा दा राजा उग्रसेन बड़ा धर्मात्मा, बड़ा गै पुण्यात्मा सी। सपने विच भी ओह् राजा कोई पाप नहीं करदा और भगवान दा भक्त। इक नंबर दा ईमानदार इंसान। राजे उग्रसेन दे राज विच साक्षात भगवान ने अवतार लिया। हजारां साल लोक तप करी करी मरी जंदे, भगवान दे दर्शन नहीं होंदे। लेकिन राजा उग्रसेन केह्ड़ा पुन्न करी आए दा ऐ, जिदे राज विच भगवान कृष्ण दा अवतार होआ? बगैर पुन्न दे ते भगवान मिलदे नहीं। राजा परीक्षित ने तुरंत प्रश्न किया अपने गुरु सुखदेव मुनि अग्गे। थोड़ी आवाज कम कर, आवाज ज्यादा। गुरु जी, इस राजे उग्रसेन ने पिछले जन्म च केह्ड़ा पुन्न कीते दा हा, जेह्दे कन्नै भगवान ने इस दे राज विच अवतार लिया? सुखदेव स्वामी आखा दे, राजन, एह् जेह्ड़ा राजा उग्रसेन है ना, एह् सतयुग विच राजा मरुत, मरुत राजा। सतयुग विच इक राजा मरुत होए। जिन्न ऐसा यज्ञ कीता कि जिसले ब्राह्मण मंत्र बोलदे हे ते देवता प्रकट होइयै ते आहुति लैंदे। जिसले भगवान दा कारज करना ना, कोई भी कुसै घरै कोई देवी देवते दा भगवान है, थुआड़ा भाव बड़ा उच्चा होना चाहिए। भगवान भाव गी खुंझे। अस जिसले थाली लेइयै भगवान दे मंदर जन्ने आं भोग लान, ओह्दे बिच्चों कोई दाना खाई थोड़े ओड़दे भगवान। भगवान गी फिर क्यों अग्गें करने अस? भगवान उस रुट्टी बिच खलाने आह्ले दा भाव खंदे न कि किस भाव कन्नै मिगी एह् भोग ला दे। भगवान भाव गी खंदे, रुट्टी नहीं खंदे। रुट्टी ते अस खन्ने आं। जेह्ड़ी भी वस्तु असें भगवान अग्गें चढ़ानी ऐ, भगवान ने उसदा भाव खाना। इस करियै जो कुछ अस भगवान अग्गें चढ़ाचै, साढ़ा भाव गरीब नहीं हो, साढ़ा भाव शैहनशाह हो, जो कुछ अस चढ़ाचै। फिर भगवान खुश होंदे साढ़ी चढ़ाई दी चीज उप्पर। जे साढ़ा भाव गरीब होग, कंजूस होग, ते फिर भगवान साढ़ी वस्तु गी स्वीकार नहीं करदा। राजे मरुत ने इन्ना उच्चा भाव कन्नै जग कीता, इन्ने उच्चे भाव कन्नै जग कीता कि जिस देवता दी मंत्र बोलना ब्राह्मण, देवता ने प्रगट होई जाना। करवाने आह्ला ते करने आह्ला दोए कदें निष्काम करा दे हो। इक्को कर्म करने कन्नै फल लब्भी जंदा, मते करने दी लोड़ गै नहीं। एह् मेरा अनुभव है महाराज जी। जिसले कोई भगवान दा कारज करना ते खु'ल्ले दिला कन्नै करना, फिर दिक्खेओ परमात्मा किन्ना कुछ देई ओड़दा बंदे गी, इन्ना देई ओड़दा बंदे गी परमात्मा कि जिन्ना बंदे कोलों सरमोंदा गै नहीं, जेह्ड़ा खु'ल्ले दिला कन्नै करदा। ते जेह्ड़ा भगवान दा कारज सोची सोचियै करदा, डरी डरियै करदा, उसी फल मासा नहीं लगदा, मासा नहीं फल लगदा। तुसें भगवान दे आवा दे हो, रस्ते च थुआड़े मन च विचार आई जंदा कि असें भगवान दे कोई केले चढ़ाने न जां कोई फ्रूट चढ़ाना। जिसले फ्रूट लैन लगना, बधिया लैना, भगवान एह्दे बिच रौंह्दे। बस इस चीजा च भगवान रौंह्दे। नेईं लाओ पैसे ते, जे लैना ऐ ते फिर एह् निं आखना कि में भगवान दे चढ़ाना ऐ, में सस्ता लेई। उत्थूं भगवान दा दिल टुट्टी जंदा साढ़े प्रति, यार, मेरे लेई इन्ना गरीब होई गेआ तू, अपने पर तू इन्ने इन्ने खर्चे करी जा दा, ते मेरे लेई तेरे अंदर इन्नी कंजूसी ते गरीबी कुत्थों आई? में तुसेंगी भगवान गी खुश करने दा मंत्र देआ दा, तरीका दस्सा दा। जि'यां तुसें पैह्ले दिन कथा सुना दे कि वेद व्यास ने नारद गी पुच्छेआ कि नारद जी, तुस कि'यां भगत बने? संतें गी पुच्छना चाहिदा, तुस संत बने कि'यां? उं'दे भाव बड़े उच्चे होंदे न। भगवान दा कारज कोई करना ऐ, ओह्दे लेई दिल खु'ल्ला रक्खना। फिर दिक्खेओ भगवान तुहानू कि'यां मालो माल करदे महाराज। एह् मेरा अनुभव ऐ। ते जेह्ड़ा भगवान दे कारज विच हत्थ घोटदा, रोंदा, दूई बारी ओह्दे कोल कोई चज्जा दा कम्म होंदा गै नेईं। पक्की गल्ल ऐ, दिक्खी लैओ तुस, दूई बारी परमात्मा उसी चज्जा दा कम्म करन गै नेईं दिंदा। आखदे, "तू रोई रोइयै करना, तू रैह्न गै दे।" ते जेह्ड़ा बंदा दिल खु'ल्ला करियै करे, परमात्मा उसी बार बार मौका दिंदा अच्छे कर्म करने दा। पक्की गल्ल। जिल्ले थुआड़े कोलू अच्छे कर्म होन, उसलै समझना कि साढ़े उप्पर भगवान दी कृपा ऐ। एह् चेता रक्खेओ। भगवान दी कृपा कि'यां समझनी कि मेरे उप्पर ऐ? जिल्ले थुआड़े कोलू अच्छे कर्म होआ दे न, ते थुआड़ी बांह् जेह्ड़ी ऐ, ओह् परमात्मा ने फड़ी दी। जे बंदा अच्छे कम्मां कोलू दूर होई गेआ, ते समझ लैओ कि परमात्मा दूर होई गेआ। परमात्मा गी, भगवान गी अपना खास रिश्तेदार मनना, सब तो खास। जिसलै अस उसी खास मनगे ना, ते फिर ओह्दे लेई बाप बी साढ़ा खास बनी जाना। राजे मरुत ने सतयुग विच यज्ञ कीता, जिस देवता दे नां दी आहुति दिंदा हा, देवता प्रकट होई जंदे। कैली? कि समग्री शुद्ध, जग करदे होई खर्चे कोलू नहीं डरना। ते फिर कैली नहीं देवता औङन महाराज? की नहीं देवता औङन? जिस दिन यज्ञ दी पूर्ण आहुति ही, जिसलै ब्राह्मण मंत्र बोलिए पूर्ण आहुति देन लगे, ते अग्नि दे कुंड विचों भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। इसी आखदे यज्ञ करना। यज्ञ होंदा कर्म, थोड़ा करो, इन्ना साफ सुथरा करो कि जेह्दे कन्नै स्वाद अपने आपा गी आवे, अगले गी बी आवे। थोड़ा करो, सुथरा करो। जिसलै भगवान जगशाला च प्रकट होए, यज्ञ नारायण भगवान अपने आप शंख बजन लगी पे, कंडोल बजन लगी पे। भगवान बोले, "राजा, तेरा जग बड़ा सैल होया, तू बड़ी सैल मेरी पूजा कीती है, निष्काम, समग्री विच कोई कमी नहीं आन दित्ती। जो ब्राह्मणें आखना, राजे ने उ'ऐ अग्गें धरी ओड़ना। ते केईं लोक यज्ञ करा दे होंदे, पूजा करा दे होंदे, आखदे ब्राह्मण इ'यां खर्चा करा दे, इ'यां ब्राह्मण साढ़े आह्ला कचुंबड़ कड्ढा दे। उ'नें लोकें गी कम्म कीते दा कुछ नहीं मिलदा। अड़ेआ, तुस कचुंबड़ कढा दे कैह्ली ओ? राजा गी भगवान आखा दे, "राजा, तेरी पूजा पर मैं खुश होया, तू बड़ी शैल मेरी पूजा कीती ऐ, कुछ मंग।" राजे ने जिसलै सामने दिक्खेआ मुरली आह्ला भगवान, सुनो ध्रोइयै कथा, एह् सतयुग दी गल्ल ऐ। राजे ने सामने जिसलै मुरली आह्ले गी दिक्खेआ, सब कुछ भुल्ली गेआ मंगना। क्या आखन लगा, "भगवान, मिगी एह् वरदान देओ, मरियै ते फिर भी राजा बनां, मरियै ते दोबारा राजा बनां, ते मेरे राज विच तुस अवतार लैओ, मेरे राज विच तुस आओ, अवतार लैओ, रज्जी रज्जियै मैं थुआड़े दर्शन करां, रज्जी रज्जियै मैं थुआड़ी सेवा करां, रज्जी रज्जियै मैं थुआड़ी पूजा करां, बस मिगी होर कक्ख नहीं चाहिदा।" जेह्ड़ा मंगदा नहीं ना, उसी रब्ब दिंदा बड़ा। ते जेह्ड़ा मंगो मंगी आह्ला होंदा, ओह्दे कोल ते बंदा बी डरदा। महाराज जी, उस्सा मौके भगवान ने राजे मरुत गी आखेआ, "राजा, तू रानी समेत एह् जिन्ने ब्राह्मण पूजा करवा दे न, जिन्ने जजमान जग विच बैठे दे न, विमान आवा दा सुन्ने दा, सारे बैठो ते चलो मेरे बैकुंठ, नंद लाओ मेरे घर।" जिसलै द्वापर युग औग, हून सतयुग चला दा, फिर त्रेता ते फिर द्वापर। जिसलै द्वापर युग औग, तू मथुरा दा राजा उग्रसेन होगा ते मी वासुदेव कृष्ण होंगा। तेरे राज विच अवतार लैंग, रज्जी रज्जियै तू मेरे दर्शन करेंगा। कदूं कर्म कीता हा? सतयुग विच। फल कदूं मिलेआ? द्वापर युग विच। अस आखने आं, हून कर्म करचै ते हुनै फल मिले। एह् जेह्ड़ा कर्म करा दे ओ ना, एह् जेह्ड़ा तुस अज्ज करा दे ओ, एह्दा बी फल बड़ा शैल मिलना ऐ। कैह्ली चिंता करने दी लोड़ ऐ? जे राजे गी सतयुग दा कर्म द्वापर च मिला दा ऐ, ते सानू नहीं मिलग? ओह्दे घर कुसा कन्नै धोखा नहीं ऐ। इक ओह्दा गै घर ऐ जित्थै कुसा कन्नै धोखा नहीं होंदा। हर कुसा गी कर्म दा स्हाब मिलदा ऐ। तुस करी चलो बस, करी चलो कट्ठे अच्छे कर्म। थुआड़ा जीवन इन्ना अच्छा बनी जाग, इन्ना अच्छा बनी जाग, कोई स्हाब नहीं। अच्छा जीवन तुसें आपूं बनाना ऐ। भगवान आखदा, कर्म तू करना ऐ, मी नहीं रोकना, चाहे पाप कर ते चाहे पुन्न कर। पाप करगा ते मी तुगी ठाकना नहीं, मैं कैह्ली करा ना, ते पुन्न करगा ते तुगी मी शाबाश नहीं देनी कि कैह्ली करा ना, पर फल मी देना। कर्म तू करना ऐ, फल मी देना। तां भगवान गीता च बार-बार आखा दे न, "अर्जुन, तू कर्म कर, फल दी हीखी छोड़ी ओड़। मेरे आखने उप्पर कर्म करगा ते फल अच्छा गै होग।" ते भगवान दा आखना केह् ऐ? एह् जेह्ड़े संत डटेआ दे न, एह् भगवान दे आखने उप्पर ते डटेआ दे न। एह् जेह्ड़े संत करला दे न सारी दिन, एह् कोह्दियां गल्लां सना दे न? भगवान दियां गल्लां ते सना दे न। होर भगवान ने केह्ड़ा कुतै डायरैक्ट आखना आना? एह् रामायण, गीता, वेद, शास्त्र, पुराण, एह् भगवान दा आखना ते है। इदी ते मन्नियै चलना असें। उ'ऐ राजा मरुत सारी प्रजा समेत भगवान दे घर चली गेआ। इक्को जग कीता, तां बी आखा ना, थोड़ा करो, साफ सुथरा करो। इ'यां साफ जेहा करो। एह् निं कोई गौ मनसनी ऐ ते कुसै गी दित्ता 100 रपेआ ते ओह्दी गौ मनसी ओड़ी। एह् इ'यां धोखा ही आ। इक्को बारी गौ मनसो, कोई चज्जा दी मनसो, जवानी दे बिच मनसो। आखदे जेह्ड़ी जवानी दे बिच गौ मनसनी, चलदे फिरदे, बमार होए दे 1000 गवां मनसने दे बराबर। मते लोक जिसलै बंदा खट्टा पर पेई गेदा होंदा, हिल्लन निं होंदा ते आखदे, "फड़ गवा दी पूछल।" उसलै निं, चलदे फिरदे जेह्ड़ी गौ मनसनी, ओह्दा फल ज्यादा गरुड़ पुराण च दस्सेआ। ते गौ इक्को बारी मनसो, गवा ने गै तुसेंगी पार लाना बतरनी दे। ओह् मनसियै जाएओ, जे गौ नेईं मनसी दी होग, ते सज्जनो, बतरनी बड़ी भैड़ी ऐ। जेह्ड़ी मल मूत्र दी नदी बनी जंदी पापी वास्ते, इ'यां जमदूत फड़दे ते संडी उस नदी दे बिच सुट्टदे, ओह्दा कनारा गै निं लभदा। ओह् बनी जंदी टट्टी दी नदी, पाप दी नदी, गंदे खूना दी नदी पापी वास्ते। जे मूंह बाहर कढदा ते जमदूत सिरा ते सट्ट सुट्टदे, ते जे बिच मूंह लेंदा ते अंदर बिश्टा जंदी, गंद जंदा। फिर उत्थै करलांदा बंदा कि अंदर पैसे लमारी च रेही गे, मेरे कोल गौ कोई दान नहीं होंदा। अपने हत्थें इक्को बारी गौ दान करियै जाना, भले भले करने दी लोड़ हैनी। इन्नी बधिया गौ दान करनी ते जिसी गौ देओ, ओह्दे बच्चे नंद लैन। कोई 20 किलो दुद्ध देने। ओकड़ियां गवां दान नहीं करनियां कि जेह्ड़ियां गवां कुसै कोलों 100 रपेआ दित्ता उसी ते गौ दान करी ओड़ी। ओह् इ'यां गै फार्मलिटी, फार्मलिटी। हून में अयोध्या गेदा हा, उत्थै दो बच्छियां हियां निक्की निक्कियां बन्नी दियां नदी दे कंढे। ओह् बच्छियां ते इक दिना च कोई 5-5 लक्ख रपेआ कमाइयै देआ दियां, ते घाऽ उ'नेंगी कोई निं पा दा। हैं? खनूर दिक्खेआ में ते इक संडे गी लोक टिक्का लाई आ दियां जनानियां। संडा गै पूजी, संडे गी महाराज जी इ'यां संगारे दा। दस्सो, संडा तुसेंगी कदूं पार लाग भला तुसें? जेह्ड़ा आपूं बेचारा इत्थै भड़का दा, ओह् तुसेंगी कदूं पार लाई जा? इक बंदे ने संडा खलैरे दा उत्थै दरेआ दे कंढे, जनानियां संडे दा सिर लाल करी ओड़े, टिक्का लाई लाई। संडे गी पेआ लाए दा। जेह्ड़ा आपूं बेचारा 84 च फिरा दा, तुसें कदूं बन्ने लाई ओड़ो? पेआ लाओ उसी, जेह्दे कोई पुन्न मते होन, उसी लाने कन्नै कुतै ओह्दे पुन्न थुआड़े आह्ले पासै औन। तो मैं सना दा हा, थोड़ा कर्म करो, साफ सुथरा करा करो। पार होने आह्लियां गल्लां सना दा मैं। अपने जींदे इक बारी गौ दान करी आए जरूर। एह् गल्ल नहीं आखा करो कि साढ़े कोल कक्ख नहीं, बड़ा कुछ है परमात्मा ने दित्ते दा। सिर्फ रब दे कारज विच लांदे होई साढ़े कोल कक्ख नहीं रौंह्दा। मैं सना दा हा, नचिकेता दा पिता, उपनिषद दी इक कथा है। नचिकेता दा पिता ब्राह्मणें गी बुड्ढियां गवां मनसियै दान देआ दा। ब्राह्मणें गी बुड्ढी बुड्ढियां गवां दान देआ दा। ओह् गवां दान देआ दा हा जेह्ड़ियां घाऽ खाना बंद करी बैठी। एह् जेह्ड़ा टौरा लेई दान करना, एह् दान इत्थै रेही जंदा ऐ, अग्गें निं जंदा। लोक दिखावे लेई बी निं करना। दान करना, परमात्मा दा शुक्रिया करना, परमात्मा, तू मिगी इस योग्य बनाया ऐ। तेरे दित्ते बिच्चों मैं तुगी भोग ला दा भगवान, तेरा दित्ते। नचिकेता दा पिता बुड्ढियां गवां ब्राह्मणें गी दान करा दा। उद्धरा पुत्तर आई गेआ, 9 साल दा बच्चा। आखन लगा, "पिता जी, एह् ओह् बुड्ढियां गवां मनसियै दान करा दे ओ, जेह्ड़ियां गवां दुद्ध देना बंद करी बैठी दियां, घाऽ खाना बंद करी बैठी दियां। एह् जिसी दान देगे, ओह्दे लेई फाह् बनी जाना। ओकड़ी चीज दूए गी दान देनी, जिसी देनी उसी सुख मिले। तुस ऐसी चीज दान देओ, अगले गी फाह् बनाई ओड़ो, ते ओह् कैह्दा दान ऐ?" तो नचिकेता ने पिता गी आखेआ, "पिता जी, तुस एह् बुड्ढियां गवां दान करा दे, सैल गवां दान देओ ब्राह्मणें गी।" पिता गी गुस्सा चढ़ी गेआ। पिता गी गुस्सा चढ़ी कि 9 साल दा बच्चा मिगी शिक्षा देआ दा। केई बारी कुसै गी कोई सच्च गल्ल सनाओ ते बंदे गी इ'यां गुस्सा आंदा। गुस्सा नहीं करना, अपना कल्याण करना। आखा दा, "मैं बुड्ढा होई गेआ, तू मिगी शिक्षा देआ।" जेह्ड़ा कर्म अपनी मन मत कन्नै करदा बंदा, ओह् पुन्न बी पाप बनी जंदा। जेह्ड़ा कर्म बंदा शास्त्र दी मत कन्नै करदा, गुरु दी मत कन्नै करदा, ओह् पाप बी पुन्न बनी जंदा। तुसें कथा सुनी दी होनी, राजा नृग हजारां गवां रोज ब्राह्मणें गी दान करियै ते पानी पींदा। सुनी दी ना कथा भागवत? राजा नृग रोज ज्हारां गवां ब्राह्मणें गी दान करियै ते पानी आह्ला घुट्ट पींदा ते नरक आई गेआ, किरला बनी गेआ। सारी उम्र दान कीता ते गेआ कुत्थै? नरका च। ओह्दा कारण केह्? जेह्ड़ा दान बंदा अपनी मन मत कन्नै करदा, ओह् दान बी अहंकार पैदा करी ओड़दा। अहंकार दे विच जेह्ड़ा दान करना, ओह् बी बंदे गी नरक लेई जंदा। अहंकार होई गेआ कि मैं इन्ना कुछ दान कीता, ओह् बी नरका दा रस्ता ऐ। दान करना की लेआ? जि'यां कबीर करदा। कबीर गी लोक आखदे, "तू बड़ा दान करना।" ते कबीर केह् आखदा हा? "ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर।" आखा दा, भ्रा, मी कुत्थों होया करने जो? ओह् देआ दा, ओह्दा दित्ते दा ते मी अग्गें बंडा दा। इ'यै नेहा मनुक्ख कदें बनी जाए, फिर दिनों दिन ओह् तरक्की करदा जंदा। उ'नें बुलंदियें गी सूही लैंदा, जेह्ड़ा बंदा इ'यै नेहा बनी जाए। ना कुछ किया ना कर सका, सब कुछ करे ते फिर आखे भी कुछ नहीं कीता, एह् बंदा कदें रुकदा नहीं, दूर पुज्जी जंदा महाराज। बड़ी जल्दी एह् बंदा रब दे घर पुज्जी जंदा। रब गी मिलने च देर उस बंदे दी लगदी जेह्ड़ा बंदा करियै अहंकार करे। जेह्ड़ा बंदा करियै मैं आई जाए जेह्दे अंदर, उसी देर लगदी परमात्मा गी मिलने। जेह्ड़ा बंदा एह् आखे, "यार, हत्थ बी मिगी भगवान ने दित्ते, एह् शरीर बी मिगी भगवान ने दित्ता, एह् दमाग बी मिगी भगवान ने दित्ता, सब कुछ जद दित्ते दा भगवान ने ते मेरा केह् ऐ? जो कुछ देआ दा मिगी भगवान दा दित्ते दा बंदा, ओह् बंदा जिंदगी च बड़ी अग्गें लंघी। पर एह् भगवान दी माया ऐसी ऐ, चार दिन बंदे कोलू कोई शैल कम्म होई जान ते बंदा सोचदा भई हून खरे मेरे कोलू कोई स्याना रेहा गै नेईं। ना, पार्वती ने शिवे गी पुच्छेआ, बोले, "बाबा, इस संसार च ज्ञानी कौन ऐ ते मूर्ख कौन ऐ?" तो शंकर भगवान आखा दे, "देवी, इस संसार च ना कोई ज्ञानी, ना कोई मूर्ख। जिसी राम बनाना चाहे जैसा, ऐसा कोई बनी नहीं।" शिव जी ने भी राम दी माया कोलू डरदे आखेआ कि जि'यां राम चाहे, इ'यां बंदा बने। ते फिर राम दी मर्जी कन्नै सब कुछ होआ दा, ते अस कैह्ली आखचै कि साढ़े द्वारा कुछ होआ? मेरा बालिया साइयां रक्खीं चरणां दे कोल हारा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल मेरा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। हारा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। मेरी फरियाद तेरे दर अग्गे और सुनावां किन्नू। मेरी फरियाद तेरे दर अग्गे और सुनावां किन्नू। एह् भजन साढ़े कुलदीप राज शर्मा होर अज्ज साढ़े बिच ओह् शरीर करियै नेईं, पर जिसलै बी औंदा हा ते आखदे, "भजन जरूर गाओ।" पंडित जी कुलदीप राज शर्मा होर, ओह् पैह्ले आखदे हे, "भजन सनाओ।" केह्ड़ा? रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल मेरा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। हारा बालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। मेरी फरियाद तेरे दर अग्गे, होर सनावां किन्नू। मेरी फरियाद तेरे दर अग्गे, होर सनावां किन्नू। और न दर सब पापां वाले, दर तू तक न मैनू। और न दर सब पापां वाले, दर तू तक न मैनू। ओए दर तू तक न मैनू, रखियां चरणां दे कोल हारां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। मेहरां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल, चरणां दे कोल रखीं, चरणां दे कोल रखीं, चरणां दे कोल रखीं, चरणां दे कोल। मेहरां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। हरि बोल। जय हो। मेरे जे पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। मेरे जे पापी तैनूं लखां मिलदे, तेरे जिहा ना कोई मैनू। जे मेरे विच ऐब न होंदे, तू बख्शेगा किन्नू। जे मेरे विच ऐब न होंदे, तू बख्शेगा किन्नू। ओ तू बख्शेगा किन्नू, रखियां चरणां दे कोल हारां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। मेहरां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। रखीं चरणां दे कोल, रखीं चरणां दे कोल। रखीं चरणां दे कोल, रखीं चरणां दे कोल। मेहरां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। हारां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। हरि बोल। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आखां। उच्चे टिल्ले चढ़ चढ़ वेखां, रो रो मारां आखां। दर्द बिछोड़ा मैनू सतगुरु वाला, मिट मिट अखियां झाकां। दर्द बिछोड़ा मैनू सतगुरु वाला, मिट मिट अखियां झाकां। रो रो मारां आखां, रखियां चरणां दे कोल हारां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। मेहरां वालिया। साइयां, रखीं चरणां दे कोल। रखीं चरणां दे जांदे ओ। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सुना रहा, ओह् राजा मरु जेह्ड़ा पूरे परिवार समेत जग करियै भगवान दे घर गेआ। जिसलै द्वापर युग आया ते उ'ऐ राजा मरु ते मथुरा दा राजा उग्रसेन बनेआ। सुखदेव भगवान सना दे कि राजा परीक्षित, इत्थै कीते दा कर्म ना सड़दा ते ना गलदा, ना झाली च सड़दा, कर्म मनुक्ख दे कन्नै जुड़ी जंदा। उ'ऐ कर्म अग्गें जाइयै दुख ते सुख बनदा बंदे दा। तां करियै जिसलै भगवान कृष्ण ने पांडवें दा जग कराना हा, ते पांडवें कोल ते इक पैसा बी नेईं, 1 रपेआ बी नेईं। भगवान आखन लगे युधिष्ठिर गी, "जग कर, राजसू जग, राजे आह्ला जग, ओह्दे लेई बड़े पैसे चाहिदे न।" पांडव आखन लगे, "प्रभु, साढ़े कोल निं धेला बी, 1 रपेआ बी।" भगवान ने आखेआ, "सतयुग च कीता हा राजे मरुत ने जग, ते ओह् सारी समग्री जेह्ड़ी ऐ उत्थै पेई दी ऐ, सुन्ने दे खंभे, सुन्ने दे कलश, सुन्ने दी वेदी, सारा समान गै ओह् सुन्ने दा हा। ओह् राजे मरुत दा समान चुक्को ते जग करो।" एह् जेह्ड़ा पांडवें जग कीता हा, एह् अपने पैसे कन्नै नेईं कीता, तां ते न्यौल जेह्ड़ा ओह् सुन्ने दा नेईं बनेआ। पांडवें जेह्ड़ा जग बिच पैसा लाया हा, ओह् राजे मरुत दा जग दे बचे दे पैसे। ओह् भगवान गी पता। एह् निं कि तुस बड़ा बड्डा कम्म करो, ओह्दे च भाव नेईं होवे ते फल बड्डा निं होंदा ऐ। कर्म निक्का होवे, भाव बड्डा होवे ते फल ओह्दे च ऐ। पांडवें जिसलै यज्ञ कीता, भगवान कृष्ण ने पांडवें कोलू यज्ञ कराया। केड्डा यज्ञ कीता कि 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आए। सिर्फ ब्राह्मण, बाकी आह्ले छोड़ो। ते 12 करोड़ ब्राह्मणें गी सुन्ने दी थाली च रुट्टी ते सुन्ने दा गलास। जिस थाली च रुट्टी खानी, ओह् ब्राह्मण, जिस गलास च पानी पीना, ओह् ब्राह्मण दा। किड्डा बड्डा जग होया ओह्। अड़ेआ, जिदी भगवान बांह् फड़ी दी होवे ना जिदी, ओह्दे कोलू भगवान बड़े बड़े बड्डे कम्म करवांदा। जिदी भगवान बांह् फड़ी लै, ओह्दे कोलू संसार च इन्ने इन्ने बड्डे कम्म करवांदा, ओह् कोई स्हाब नेईं। पर एह् निं आखना कि मैं कीता, एह् आखना, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह के दास कबीर। दास बनी। जिसलै 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आया युधिष्ठिर दे जग च, किड्डा जग होया ओह्। ते जेह्दे कन्नै बंसी आह्ला, भाई, ओह्दे लेई कोई मुश्कल बी है नहीं। सुन्ने दी थालियें च रुट्टी, जिस थाली च ब्राह्मण रुट्टी खाग, ओह् थाली ब्राह्मण दी। इक ब्राह्मण गी लालच आई गेआ ते सुन्ने दी थाली थ्होआ दी, ओह् दो बारी रुट्टी खान बेही गेआ। जिसलै दो बारी रुट्टी खान बेही गेआ थाली वास्ते, खजाना चैक कीता ते इक थाली घटी। राजा धर्मराज युधिष्ठिर, ओह्दे राज बिच झूठ ते है गै नहीं। धर्मराज युधिष्ठिर ने आखेआ, "चैक करो, मेरे राज बिच चोर कौन है जिन्न सुन्ने दी थाली चोरी कीती है?" अड़ेआ, जेह्ड़ा करोड़ां थालियां दान करा दा, ओह् इक थाली लेई कैह्ली इन्नी सख्ती बरता दा? सोचा दा, नेईं, मेरे राज बिच चोर पैदा होई गेआ ना, ते में केई चोर बनाई ओड़ने। तुस मथुरा गे ओ कदे? मथुरा जन्मभूमि गे? ते जेह्ड़े जेह्ड़े गेदे, हत्थ खड़े करो, फिर में कथा सनां। बड़े घट्ट लोक न। हून बाकी आह्लें गी कि'यां समझाओ? मथुरा जेह्ड़ा जन्मभूमि दा मंदर ऐ, जन्मभूमि, जिसलै ओह् मंदर दे पिच्छे हाल च जाओ ते त्र'ऊं बंदे दी उत्थै फोटो लग्गी दी, त्रै साधु है ना लग्गी दी। जिसलै जन्मभूमि मंदर जाओ ते हाल दे पिच्छे दिक्खेओ, त्र'ऊं बंदे दे फोटो लग्गे दे। ओह् कौन न? जिस समें मथुरा दे विच कोई मंदर नहीं, कोई मंदर नहीं, क्योंकि मंदर दे उप्पर मसीत बनी गेदी। मंदर दा नामो निशान भी नहीं। उस मौके साढ़े भारत देश दे त्रै साधु उट्ठे। इक पंडित मदन मोहन मालवीय, इक अखंडानंद जी, स्वामी अखंडानंद सरस्वती, एह् त्रै साधु सोचन लगे कि इस भारत देश विच जित्थै भगवान दी जन्मभूमि ऐ, इत्थै भगवान दा मंदर गै कोई नहीं। साढ़ी औने आह्ली पीढ़ी गी कि'यां पता लग्गग कि इत्थै भगवान दा अवतार होया, इत्थै ते मसीत ऐ। ओह् त्रै साधु टाटा बिरले कोल गे। उसलै साढ़े भारत देश दा जेह्ड़ा सब तों अमीर बंदा हा, ओह् टाटा बिरला। टाटा। एह् त्रै साधु जिसलै आए, मथुरा जागे ते दिक्खेओ, जेह्ड़ी बी गल्ल तुसेंगी सना दा, पिच्छे तिन्ने दे फोटो लग्गे दे। टाटा बिरले दे घर गे ते अमीर बंदा, इसी आखने आं भी साढ़े सनातन धर्म दा जित्थै अवतार होया भगवान दा, उत्थै मंदर कोई नहीं, ते थोड़ी मदद कर ते मंदर बनाई ओड़चै। अग्गें टाटा जेह्ड़ा बिरला हा ना, ओह्दा पोतरा जेह्ड़ा हा, ओह् माचिस दियां दो तीलां लेइयै ते तील बाला दा। माचिस दियां दो तीलां लिए ते तीर वाला, एह् त्रै साधु पुज्जी गे। क्योंकि दान दक्षिणा लैने आं ते मंदर बनाने आं, अमीर बंदा हिंदुस्तान दा। ते बाबा जेह्ड़ा ओह् पोतरे गी डांटा दा हा, आखा दा, "ओह् मूर्खा, तूं इक तील बर्बाद करा दा माचिस दी, ओह् द'ऊं तीलें कन्नै अग्ग बाला दा।" ओह् आखा दा, "इक तील तूं बर्बाद करा दा माचिस दी।" उसलै चुआनी दी माचिस होई, चुआनी। ते बाबा पोतरे गी डांटा दा, ते इक तील जेह्ड़ी माचिस दी तूं बर्बाद करा दा। जिसलै दिक्खेआ इ'नें तिन्नें साधुएं, ते एह् बंदा केह् दान देग सानूं, जेह्ड़ा इक माचिस दी तील पोतरे ने बर्बाद कीती ते उसी डांटा दा। ओह् तिन्नें साधु बापस होई गे। जिसलै टाटा बिरला गी पता लगा ते मेरे घर साधु आए ते बापस गे ना, ओह् पिच्छे दौड़े। अग्गें साधु रस्ते च जा दे हे, आखन लगा, "महाराज जी, तुस बापस की जा दे? चलो, केह् कम्म आ तुसें, दस्सो, में केह् सेवा करां?" साधु बोले, आखन लगे, "अस ते तेरे कोल बड़ी आस लेइयै आए हे, पर जिसलै दिक्खेआ तूं इक माचिस दी तील उप्परा पोतरे गी डांटा दा, ते इक तील बर्बाद करी ओड़ी, ते असें सोचेआ सानूं दान केह् देग?" टाटा बिरले ने आखेआ, "गुरु जी, गल्ल दान दी निं ऐ ते गल्ल माचिस दी निं ऐ, तुस कम्म दस्सो केह् ऐ?" आखन लगे, "साढ़ी जन्मभूमि मथुरा, जित्थै भगवान दा अवतार होआ, उत्थै मंदर कोई निं ऐ। अस चाह्न्ने आं कि उस जगह च इक विशाल मंदर बने, ते अस तेरे कोल दान लैन आए आं।" उन्नै आखेआ, "पर्ची भरो, किन्ना दान?" टाटा बिरले ने आखेआ, "किन्ना दान?" उन्नै आखेआ, "तूं माचिस दी तील उप्परा पोतरे गी डांटा दा ते इन्ना।" उन्नै आखेआ, "तील उप्परा डांटा दा इस करियै निं पोतरे गी कि साढ़ा अरबें रपें दा बिजनेस ऐ, फैक्टरियां न। अज्ज एह् माचिस दी तील बर्बाद करा दा, कल कोई फैक्टरी बर्बाद करी ओड़ग। सानूं अपने बच्चे उप्पर कंट्रोल करना पौंदा।" उसलै एह् जेह्ड़ा मथुरा आह्ला मंदर तुस जंदे ओ, एह् टाटा बिरले ने बनाए दा। पैह्ले कुछ नहीं इत्थै। ओह् तिन्न संत, चौथा टाटा बिरला। उन्नै आखेआ, "जिन्ने पैसे लग्गन, करोड़ें दे स्हाब लेई चलो ते मंदर बनाई चलो।" इ'यां गै में गल्ल करा दा, मैं गल्ल करा दा हा कि पांडवें यज्ञ कीता ते इक थाली सुन्ने दी घटी, जेह्ड़ा करोड़ां थालियां दान करा दा ऐ, इक थाली दी उसी केह् चिंता बनी? धर्मराज ने आखेआ युधिष्ठिर ने, "चैक करो ब्राह्मणें गी कि कोह्दे कोल थाली ज्यादा।" इक गरीब जेहा ब्राह्मण बेचारा, उन्न थाली छपाली दी। ओह् दो बारी रुट्टी खान बेही गेदा हा थाली वास्तै। जिसलै दिक्खेआ ते थाली ब्राह्मण कोल। धर्मराज युधिष्ठिर कोल लेइयै आखन लगे, "महाराज, इस ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती ऐ, इसी केह् सजा दित्ती जाए?" युधिष्ठिर सोचन लगा कि मैं ब्राह्मण गी सजा नहीं देई सकदा, क्योंकि मैं ब्राह्मण गी सजा नहीं देई सकदा। ते जे सजा नहीं दिन्ना ते कल गी होर चोरी करग। संकट बनी गेआ। प्रहलाद कोल गे। प्रहलाद गी पुच्छेआ, "महाराज जी, इक ब्राह्मण ने सुन्ने दी थाली चोरी कीती ऐ, उसी केह् सजा देनी चाहिदी?" प्रहलाद ने आखेआ कि सजा दा हकदार ब्राह्मण नहीं ऐ, सजा दा हकदार ओह् राजा जेह्दे राज बिच इ'यै नेह् गरीब ब्राह्मण रौंह्दे न। सजा राजे गी दित्ती जाए, ब्राह्मण गी नहीं दित्ती। तो जिसलै ओह् यज्ञ होया ते पंजे पांडव भगवान गी पुच्छन लगे एह् साढ़ा जग जेह्ड़ा असें करोड़ां रपेआ खर्चेआ ऐ, एह् संपूर्ण होई गेआ, कबूल होई गेआ तुसें? गल्ल ते बिच आई गेई कि करोड़ां रपेऽ खर्चे। मैं आई गेई ना, करोड़ां अपने थोड़े खर्चे हे, करोड़ां ते राजे मरुत दा जग दा समग्री बरती दी ही तुसें। भगवान ने सोचेआ, मैं आई गेई ऐ, ते जित्थै मैं होनी, उत्थै जग संपूर्ण नहीं होंदे। भगवान ने आखेआ, "चलो, उस जगह चलने आं जित्थै जूठियां पत्तलां सुट्टी दियां न।" जिसलै गे भगवान कन्नै पंज पांडव, ते अग्गें इक न्यौल पत्तलें च बिला। न्यौल जूठियें पत्तलें च बिला। ओह् न्यौल अद्धा सुन्ने दा ते अद्धा रेही गेदा। युधिष्ठिर ने भगवान गी पुच्छेआ, "प्रभु, एह् केह् बनेआ? एह् न्यौल कैह्ली पत्तलें च मिला दा? अद्धा सुन्ने दा न्यौल ते अद्धा जेह्ड़ा एह् रेही गेदा।" एह् चंबे आह्ली गल्ल ऐ। भगवान ने आखेआ, "चलो, न्यौला गी पुच्छने भई तूं अद्धा सुन्ने दा कि'यां बनेआ ते कैह्ली बिला?" जिसलै भगवान ने न्यौला गी पुच्छेआ, "सना भई, इ'नें जूठियें पत्तलें च तूं क्यों बिला ना? ते तेरा शरीर अद्धा सुन्ने दा की ऐ?" न्यौल बोलेआ, आखन लगा, "एह् जेह्ड़ा मेरा अद्धा शरीर सुन्ने दा होए दा ना, एह् इक बारी इक ब्राह्मण ने जग कीता हा, कुसा भुक्खे बंदे गी रुट्टी खलाई ही, कुसा गरीब बंदे गी, भुक्ख लग्गी दी ही ते गरीब बंदा हा, ते कुसा ब्राह्मण ने सिट्टे चुगियै खेतरा चों, जिसलै कनक घर लेई जाना ते पिच्छे सिट्टे रौंह्दे न, ओह् चुगियै ते भंडारा कीता हा। उस भंडारे विच इक गरीब साधु रुट्टी खाई गेआ। ते जित्थे ओह् पत्तल सुट्टी ही ना, मैं उत्थे बिलेआ हा ते मेरा अद्धा शरीर सुन्ने दा होई गेआ। अदुआं दा मैं करोड़ें जग्गें च फिरा दा, न्यौल आखा दा। जित्थे जित्थे जग्ग होंदे ना, उत्थे उत्थे मैं जाइयै पत्तलें च बिलना, भई जेह्ड़ा बाकी अद्धा बचे दा, ओह् बी मेरा सुन्ने दा होई जाए। पर अजें धोड़ी होआ नेईं। मिगी पता लगा हा कि एह् जग भगवान कृष्ण करवा दे न पांडवें कोलों, बड़ा बड्डा जग होआ दा ऐ। चलो उत्थै बिलना, मत मेरा सारा शरीर सुन्ने दा होई जाए, पर इत्थै बी नेईं होआ। ते न्यौला गी पुच्छेआ, "जग संपूर्ण होआ?" आखन लगा, "नेईं होआ।" जग संपूर्ण होआ उस ब्राह्मण दा, जिन्नै सिट्टे चुक्कियै ते कुसै गरीब दे पेट बिच रुट्टी पाई, जरूरतमंद गी खलाई। मैं नहीं आखदा कि तुस बड़ा बड्डा करो, निक्का करो, करो समें दे मताबक। जेह्ड़ा मौके दे मताबक करने आह्ला कम्म ना, ओह्दा फल मिलदा ऐ। तो पांडव आखन लगे, "भगवान, इन्ना खर्चा होई गेआ, जग अजें बी संपूर्ण नहीं होआ।" न्यौल आखा दा, "मैं पत्तलें च बिला दा ते मेरा सारा शरीर सुन्ने दा होई गेआ, पर नेईं होआ।" इसदा मतलब जग संपूर्ण नहीं होआ। पांडवें पुच्छेआ, "प्रभु, की नहीं संपूर्ण होआ? साढ़ी श्रद्धा च कोई कमी रेही गेई? साढ़े करने च कोई कमी रेही गेई?" भगवान आखन लगे, "जग विच जेह्ड़ा पैसा तुसें बरतेआ, ओह् थुआड़ा नहीं ऐ, ओह् थुआड़ी कमाई नहीं ऐ, ओह् राजे मरुत दी कमाई।" बंदा अपनी मेहनत कन्नै कमाई करियै कोई दान करे ते ओह् फल 100 च 100 बटा मिलदा ऐ। जेह्ड़ा इ'यां कुसै दे बोझे चों पैसे कड्ढियै दान करा दा, उसी पता नहीं लब्भना कि नेईं लब्भना। ओह् थुआड़े पैसे नहीं, ओह् राजे मरुत दे पैसे। तो ओह् राजा मरुत परिवार समेत मथुरा दे विच दोबारा आया। राजा मरुत ते राजा उग्रसेन बनेआ। पिच्छे बी भगवान दा भगत हा, इत्थे बी भगवान दा भगत। सुखदेव मुनि सना दे, राजा उग्रसेन दी रानी दा नां हा पवन रेखा। राजा बड़ा ईमानदार बंदा हा। ईमानदार बंदा जेह्ड़ा ना, ओह् परमात्मा कोलों डरदा ऐ, दुनिया कोलों नहीं डरदा। पापी बंदा दुनिया कोलों डरदा ऐ ते परमात्मा कोलों नहीं डरदा। इक दिन रानी आखन लगी, "राजा, सारा दिन तुसें बेह्ल नहीं लगदी, जदुआं दा तुसें मेरे कन्नै ब्याह कीते दा, कोई सैर सपाटा नहीं कराया, तुसें बेह्ल गै नहीं लगदी सारी दिन।" राजा आखा दा, "रानी, जेह्ड़ा राजा होंदा, ओह् प्रजा दा सेवक होंदा। राजा जेह्ड़ा होंदा, ओह् प्रजा दा सेवक होंदा। जे में तुगी खुश करना ते प्रजा नहीं खुश होंदी। इस करियै रानी, मिगी टैम गै नहीं लगदा कि तुगी में सैर सपाटा करां, क्योंकि मिगी बेह्ल गै नहीं लगदी।" ईमानदार बंदा है ना, ईमानदार बंदे गी कुत्थै बेह्ल? तुस दिक्खा दे नहीं ऐ कि मोदी 22-22 घैंटे कम्म करा दा। ईमानदार बंदे गी बेह्ल नहीं। उस्सै समें राजा चली गेआ अपनी ड्यूटी पर। जेह्ड़ी रानी ही ना, उन्न रथ कड्ढेआ, सैर करने वास्ते चली पेई जंगल दे विच। रानी गुस्से च गई ते राजा ते मिगी घुमांदा नहीं, में कल्ली घूमी आनी। एह् कुदरती गल्ल ऐ, जे ब्याह करियै साल भर जनानी गी सैर सपाटा नहीं कराओ ते तलाक भी होई जंदी। बड़े होआ दे दिक्खे में। जे ब्याह करियै साल इक जनानी गी नेईं फेरो टोरो ते समझ लैओ कि तलाक होया बी, दो त्रै होई गे। इक बंदा हा ते ओह्दा बी होई गेआ। इस करियै ब्याह करना ते पैह्ले जनानी गी खुश करना, सैर सपाटा कराना। रानी रथा पर कल्ली बेहियै चली पेई। इक जंगला चों निकला दी, दूए चों निकला दी, कल्ली गै सैर सपाटा करा दी ही। उस जंगल विच इक राक्षस रौंह्दा, जेह्दा नां द्रुमलिक नां दा राक्षस। राक्षस जेह्ड़ा ओह् मायावी ही, माया कन्नै कोई रूप बनाई लैंदा। राक्षसें इक ऐसी विद्या सिक्खी दी होंदी ही, एह् ज्यादा विद्या राक्षसें कोल होंदी, इ'यां रूप बदली लैना। एह् पढ़ाइयां न, एह् बी पढ़ाइयां न, बड़ियां पढ़ाइयां। इन्नी पढ़ाई ऐ, इन्नी पढ़ाई ऐ कि बंदा सारी उम्र पढ़दा र'वै तां बी नेईं। जिसलै रानी इक जंगला च निकली, दूए च गेई, ते उत्थै इक राक्षस हा, जेह्दा नां द्रुमलिक नां दा राक्षस। उस राक्षस ने दिक्खेआ कि स्त्री कौन ऐ, कल्ली इस जंगल च फिरा दी, इन्नी सुंदर स्त्री। राक्षसा ने दिक्खेआ, हो, एह् ते राजे दी घरआह्ली ऐ, एह् ते मथुरा दा राजा उग्रसेन, ओह्दी रानी ऐ। उस राजे ने माया कन्नै राजे उग्रसेन दा रूप बनाई लेआ ते रानी दे अग्गें आई। रानी कोल पनछोया नहीं कि मेरा घर आह्ला ऐ जां राक्षस ऐ। धोखा खाई गेई रानी। उस राक्षस ने रानी दा पतिव्रत धर्म जेह्ड़ा ओह् नष्ट करी ओड़ेआ। उस राक्षस ने रानी दा पतिव्रत धर्म जेह्ड़ा ऐ ओह् नष्ट करी ओड़ेआ। जिसलै रानी राजे गी श्राप देन लगी, रानी जिसलै राक्षसा गी श्राप देन लगी ते राक्षसा ने आखेआ, "तेरा श्राप नहीं लग्गना।" क्यों? कि तू पतिव्रता नहीं है। जे तू पतिव्रता होंदी ते मैं तुगी स्पर्श नहीं करी सकदा, इस करियै तू पतिव्रता नहीं। रौला गै नहीं पेई गेआ। मैं आखा दा, मुफ्त तुसें कोई जैह्र देवे ना, तुस ओह् बी पियो। मुफ्त कदें जैह्र मिली जाए तुसें, तुस ओह् बी नहीं छोड़ो। कथा चला दी भगवान दी। इक इन्ने आह्ले पानी आह्ले गलासा परा तुस अल्ली पाई ओड़ी। कथा सुना दे तुस राजे जनक दी। राजे जनक दे ते मैह्ल सड़ा दे हे ते ओह् कथा च बैठे दा हा। लत्ता गी अग्ग लग्गी दी ही। कुसा ने आखेआ, "राजा, तेरे मैह्ल सड़ा दे, लत्त सड़ा दी।" उन्न आखेआ, "महात्मा जी, तुस सत्संग सनाओ, सत्संग दी घड़ी कन्नै जानी ऐ, लत्त कन्नै नहीं जानी। पर तुस पानिया दे पार गलासा वास्ते ला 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 करी हैं।" इत्थूं पता लगदा पीना नहीं ऐ, एह् थोड़ी कोई त्रेह् ऐ, त्रेह् नहीं। सिर्फ एह् सुभाऽ ना साढ़े भुक्खे, भुक्खे सुभाऽ ने। बर्बाद करी ओड़गे चीज, लेकिन लैनी ऐ। ते जि'यां मेरे कन्नै गेइयां ना जनानियां तीर्थें उप्पर, उत्थै कुतै 5 रपेऽ दा सस्ता सौदा हा मिला, 5 रपेऽ दा सस्ता, इ'यां 10 दी लभदी होनी, इ'यां 5 दी बोतल लब्भा दी। महाराज जी, ऐसी भीड़ लाई ओह्दे कोल, हे मालक, सोडा गै पिया दी, पागल होई गेई। ओह् में आखेआ, "जि'नेंगी शुगर ऐ, ओह् ते साह् लैओ।" आखने, "साथी, तूं बी पी लै 5 रपेऽ दी बोतल ही।" बस। साढ़े कलयुगी लोक जेह्ड़े ना, जां ते कोई ऐसियां भुक्खियां रूहां आई दियां ना, सच में आखना, केईं बारी दिक्खना में, कुतै लंगर लग्गे दा ते इ'यां पेई जंदे जि'यां कोले पेई जंदे। जां ते कोई बड़ियां इ'यां भुक्खियां जेहियां आत्मा आई गेदियां इ'नें शरीरें च। कोई चीज देओ, सबर नहीं पे सानू थ्होना ऐ। अस चाह्न्ने आं दूए दा हिस्सा बी निकली ओड़चै। इ'यां कोने गी पेई जंदी। ते जेह्ड़ा खोने आह्ला होंदा, ओह् राक्षस होंदा, देने आह्ला देवता होंदा। सोचा करो, जेह्ड़ा बंडा दा ऐ, ओह्दा किन्ना दिल ऐ जेह्ड़ा बंडा, ते असें खाने दी बी चज्ज नहीं। मी सना दा हा, साढ़े सुभाऽ बड़े दरिद्री जे, भुक्खे सुभाऽ, बड़े भुक्खे सुभाऽ। उप्परा बड़ियां टौरां, उप्परा इन्नियां टौरां, ते जिसलै कर्म दिक्खो ते फिर लगदा ऐ कि जि'यां कोई महा गरीब होंदा। ठीक आखा दे पंडत होर, "भाई, पानी उद्धर पेदा, जाओ पियो जाइयै, कु'न रोका दा? ओह् टूटियां लग्गी दियां उद्धर, ते जा अपने अपने घरा बोतल लेई आह्ना करो।" पर नेईं, पता निं इस गलास दे बिच खरे केह्ड़ा स्पैशल पानी ऐ। केह् मतलब ऐ महाराज? एह् ते खरा होआ कि बंद करो, नेईं ते उट्ठी उट्ठियै घोलाई पौना। बड़ा मुश्कल ऐ। सबर निं ऐ साढ़े अंदर, पता निं केह्। कदें साढ़े मन च सबर आई जाए ते फिर रब सानू मिलन आई जाए। महाराज, जेह्दे मन च सबर आंदा, रब उसी मिलन आंदा। बेसबरे गी ते कक्ख निं लभदा। मैं सना दा हा, फ्री लब्भनी चाहिदी कोई चीज, बस मुफ्त लब्भनी चाहिदी। बाद च भामें जो मर्जी होंदा रौह्ग, बपार होग, चीज मुफ्त लब्भनी चाहिदी। दो घड़ियां ते भगवान दे चरणें च मन ला करो, ईश्वर दे चरणें च। जित्थै मन लाए दे शांति मिलदी ऐ। किते साडी गली वालिया, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वालिया, ओ मुरली वालड़िया। कुस सुन के अपनी सना, किते साडी गली वालिया, बंसरी वालड़िया। श्री राधे। श्री राधे। जय हो। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। उठदे ना उठदे ना रोज भला मुरली वालड़िया। उठदे ना रोज भला वालड़िया। किते साडी गली वालिया, ओ मुरली वालड़िया। कुस सुन के अपनी सना, ओ बंसरी वालड़िया। अर्जुन मामू कोल बिठा के। अर्जुन मामू कोल बिठा के। माम सुदामा गल नाल ला के। माम सुदामा गल नाल ला के। सानू भी, सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। कित सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। कित साडी गली वल आओ। ओ हारां वालड़िया। जय हो। हरि बोल। रोज सवेरे काग उड़ावां। रोज सवेरे काग उड़ावां। काग उड़ावां नाले औसियां पावां। काग उड़ावां नाले औसियां पावां। साडे, कित साडे भी घर फेरा पा मुरली वालड़िया। कित साडे भी घर फेरा पा ओ मुरली वालड़िया। गली वालड़िया, ओ हारां वालड़िया। श्री राधे, हरि बोल। प्यार तेरे दी भुक्ख बिछावां। प्यार तेरे दी भुक्ख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी, सानू भी अपना मना मुरली वालड़िया। कित सानू भी अपना मना मुरली वालड़िया। कित साडी गली वल आ। ओ हारां वालड़िया। रानी उस राक्षस गी श्राप देई ओड़ी। राक्षस ने आखेआ, "रानी, तेरा श्राप नहीं लग्गना। क्यों? कि तू पतिव्रता नहीं है।" पतिव्रता हा माता सीता। ओह् रावण जेह्दे कोल सारे देवता डरदे हे, पर ओह् सीता कोल डरदा। रावण ने आना ते सीता ने इ'यां कक्ख चुक्कना ते रावण गी अग्ग लग्गी जानी। द्रुमलिक नां दे राक्षस ने आखेआ कि तू पतिव्रता नहीं, इस गर्भ गी सुट्टेआ नहीं, इसी पालेआ, औने आह्ले समें च एह् बड़ा शूरवीर राजा होग। रानी घर आई, उन्न कुसै गी नहीं सनाया कि मेरे कन्नै घटना होई। गर्भवती होई गेई। 9वें म्हीने बाद च इक बच्चे गी जन्म दित्ता, जिसदा नां पापी कंस होआ। कंस दा जिसलै जन्म होआ, कंस राजे दा पुत्तर नहीं ही, कंस इक राक्षस दा पुत्तर। माता पिता दे जरासीम जेह्ड़े ओह् बच्चे च होंदे। कंस राक्षस दा पुत्तर है, जिसलै जन्म होआ कंस दा ते धरती उप्पर भुचाल आया, धरती कंबी। जिसलै कोई पापी बंदा जमदा ना ते धरती पर भुचाल औंदा, धरती कंबदी। मंदरें च जिन्नियां मूर्तियां हां, सारियां रोन लगी पेइयां। मंदरें च जेह्ड़ियां भगवान दियां मूर्तियां हां, देवी देवते दियां, रोआ दियां। कंस जिसलै जम्मेआ, कैली के इ'नें पापियां ने मंदरें गी ताले मरवाई ओड़े। बिजली कड़का दी, हाहाकार मची दी। राजे ने ब्राह्मण घर बुलाए, जोशती पंडित, पुच्छेआ, "पंडित जी, एह् जेह्ड़ा मेरे घर पुत्तर होआ, एह्दा टिबड़ा दिक्खो, एह्दे ग्रह दिक्खो।" ब्राह्मणें जिसलै पंचांग खोह्लेआ, पत्री खोह्ली ते दिक्खेआ, उ'नें आखेआ, "राजा, एह् जेह्ड़ा तेरे घर पुत्तर होआ, एह् बड्डा पापी होना। एह्दे राज बिच हाहाकार मची जानी। इ'यां कर के इसी जमदे गी मारी दे, एह् तेरा मूंह काला करना।" राजा बड़ा स्याना हा, समझदार हा। राजे ने ब्राह्मणें दे आखे लग्गियै कंस गी इक लकड़ी दे संदूखा च पाया ते जमुना जोड़ी ओड़ी। उसलै जमुना बी बड़ा पानी होंदा हा। जि'यां जि'यां कलयुग बधा दा, इ'यां इ'यां नदियें दे पानी बी दूषित होंदे जा दे। उसलै नदियें दे पानी निर्मल होंदे हे, बन जेह्ड़े बड़े पवित्र होंदे हे, साफ सुथरे। मच्छर मक्खी नेईं होंदे। एह् ते जि'यां जि'यां पाप बधा दा, दुनिया बधा दी, सब कुछ भ्रिश्ट होंदा जा। उस्सै समें राजे उग्रसेन ने कंस गी जमुना च रोढ़ी ओड़ेआ। कुछ दूर बाद, कुछ दूर ख'ल्ल वसुदेव दा पिता सुरसेन स्नान करा दे हे। लकड़ी दा संदूक रुढ़दा रुढ़दा आनी उं'दे कोल पुज्जा। जिसलै उ'नें लकड़ी दा संदूक खोह्लेआ ते बिच इक जागत, ओह् कंस, अपने आह्ला कंस गी मारी ओड़ेआ, पर ओह् मरेआ नेईं। जिसी राम रक्खे उसी कु'न मारे? वसुदेव दे पिता सुरसेन ने ओह् कंस गी चुक्कियै ते घर लेई गे। उ'नें ते खरा गै कीता। कोई बी होंदा ते ऐसा गै करदा, क्योंकि बच्चा हा, उसी केह् पता कि कि'यै लेहा होना। कंस गी कु'न पालेआ? वसुदेव दे पिता। वसुदेव गी ते कंस गी उसदे पिता ने दौनें गी पालेआ। 8 साल दा कंस होया। इक दिन इ'यां ञ्याणे कन्नै खेला दा हा, इ'यां ञ्याणे संडी संडियै मारा दा, राक्षस गै ऐ। उद्धरा नारद आई गे, नारायण नारायण करके सारे ञ्याणे प्रणाम कीती नारद गी। कंस ने बी कीती। नारद ने कंस गी आखेआ, "कंस, तू पता कोह्दा पुत्तर आ?" आखदा, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "तू ते मथुरा दे राजे दा पुत्तर आ, तू ते राजकुमार होना चाहिदा हा। तेरे पिता ने जमदे तुगी जमना रोड़ी ओड़ेआ, अपने आह्ला मारी ओड़े दा, ते मरोआया तुगी ब्राह्मणें।" जिसलै नारद ने इन्नी गल्ल सनाई कंस गी, कंस गी गुस्सा चढ़ी अपने पिता पर। गुस्सा मौके कंस मैह्लें च गेआ, अपने बुड्ढे पिता गी भुंगड़ी दा फड़ेआ ते संडियै ख'ल्ल मारेआ। कुर्सी पर जोरा कन्नै बेही गेआ। जोरा कन्नै गै राजा बनी गेआ। अपने पिता गी उग्रसैन गी, उग्रसैन जेह्ड़ा भगवान दा भगत, आखन लगा, "मेरे पिता गी हत्थें पैरें कड़ियां लाओ ते जेला च बंद करी ओड़ो।" पैह्ला पाप कंस ने केह् कीता? अपने बुड्ढे पिता गी जेला विच बंद कीता। फिर केह् आखन लगा? जित्थे जित्थे ब्राह्मणें दी बस्ती लभदी, अग्ग लाइयै फूकी ओड़ो। ब्राह्मणें मिगी मरवाया। कुतै बी यज्ञ दा धुआं बाहर नहीं आना चाहिदा। यज्ञ बंद, हवन बंद, पूजा पाठ बंद, मंदरें गी ताले मारी ओड़ो। कुतै बी कंडोल नहीं बज्जने चाहिदे, आरतियां पूजा नहीं होनी चाहिदी। राक्षसें दा राज होई गेआ। जिसलै मंदरें च आरतियां होना बंद होई जान, कंडोल शंख बज्जना बंद होई जान, ते राक्षसें दा राज होंदा। फिर मंदरें च जेह्ड़ियां रक्खी दियां मूर्तियां होंदियां, ओह् बी रोंदियां। हाहाकार मची गेई। महाराज जी, कंस दे राज विच हजारां गवां रोज बढोंदियां, सरेआं। गवें दे बध होन लगी पे। ब्राह्मण कुतै सत्ती सत्तियै बेचारे पूजा पाठ करा दे, सरेआं कोई पूजा पाठ भी नहीं करी सकदे। कंस ने निक्की जेही उमरी च सारे राजे जित्ती ले। जो पापी राजा हा, ओह् कंस दा दोस्त ते मित्र बनी गेआ। जिसलै कंस ने सारे राजे जित्ती ले, सारे राजे कंस गी टैक्स देन लगी पे। जेह्ड़ा टैक्स नहीं दिंदा, उसी कंस छोड़दा नहीं। जरासंध इक बड़ा पापी राजा हा, ओह् बी पापी ही। उन्न आन कंस गी अपना जुआई बनाई लेआ, दो कुड़ियां ओह्दे कन्नै ब्याही ओड़ियां। पापी जी लेआ जुआई, लेआ सौह्रा। हाहाकार मची गेई महाराज जी। सब खाने आह्ले ते सोने आह्ले। जिसलै धरती पर सारे लोक खाने आह्ले, सोने आह्ले होई जान ते धरती बी रोंदी ऐ। जिसलै कम्म गै कोई नहीं करे, हराम होना। धरती माता भी खुश तां रौंह्दी ऐ जे एह्दे उप्पर कोई अच्छे कम्म होंदे रौह्न। धरती माता गौ दा रूप धारण करियै रोंदी रोंदी देवतें कोल गेई। अग्गें देवतें गी बी जित्ती लेदा हा कंस ने। देवतें गी कन्नै लेइयै ते ब्रह्मा कोल गेई। ब्रह्मा गी सनाया, "महाराज जी, में बड़ी दुखी आं, ना मेरे पर कोई जग होआ दा, ना कोई पूजा पाठ होआ दी।" ब्रह्मा ने आखेआ कि हून में कक्ख निं करी सकदा, चलो शिव जी कोल चलने आं। शिव जी कोल गे। शिव जी ने आखेआ, "चलो नारायण कोल चलने आं।" भगवान कोल गे। भगवान ने पुच्छेआ, "आओ ब्रह्मा, कि'यां आना होआ?" आखन लगे, "प्रभु, इस मौके धरती पर हजारें गवें दे बध होआ दे, ब्राह्मणें दियां अग्नियां बुझी गेइयां, यज्ञ बंद होई गे, पूजा पाठ बंद होई गे, हर इक बंदा अपना गै ढिड्डा दे बारे च सोचने आह्ला होई गेआ, कुतै बी परोपकार नेईं।" बड़ा पाप होआ दा। उस्सै समें भगवान ने आखेआ, "चिंता निं करो, तुस सारे देवता इस मौके ब्रज बिच अवतार लैओ, में बी देवकी दा अठमां पुत्तर बनियै आवां।" देवकी जेह्ड़ी ऐ, पिछले जन्म च माता अदिति ही ते वसुदेव जेह्ड़ा, एह् कच्छप ऋषि। मियें इं'दे घर बामन बनियै आया, मियें इं'दे घर राम बनियै आया, हून मियें इं'दे घर कृष्ण बनियै आवां। एह् इक जन्म निं, केई जन्म मेरे माता पिता बने न। जाओ, देवकी कन्नै बी वचन कीते दा ऐ, वसुदेव कन्नै। उ'नें बड़ी तपस्या कीती ही ते मेरे कोल वरदान मंगे दा कि साढ़े घर पुत्तर बनियै आएओ। जाओ, जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, ओह् मी होना। जिसलै मी अवतार लैङ ना, इस धरती परा सारे पापी खत्म करी ओड़े। मेरे पवित्र चरण जि'यां इस धरती कन्नै छ्होङन, धरती बी हरी भरी होई जाग, नदियें दे पानी निर्मल होई जाग, समुंदरें दे जल शांत होई जाग, सरोवरें दे जल साफ सुथरे होई जाग। जाओ, मैं थोड़े दिनें बाद अवतार लै दा, तुस भी सारे देवता अवतार लेई लैओ। आकाशवाणी सुनियै सारे देवी देवता वापस आए। उस समय सारे देवता अवतार लैन लगे। एह् जेह्ड़े पंज पांडव न, एह् कोई मनुक्ख नहीं, देवता न। धर्मराज गै, यमराज गै युधिष्ठिर बने दा हा। वायु देवता भीमसेन, इंद्र अर्जुन, अश्विनी कुमार सहदेव नकुल, एह् सारे देवता। ब्रह्मा जेह्ड़ा, एह् कृष्ण दा पोतरा हा। अनिरुद्ध, शिव जी जेह्ड़े गुरु द्रोणाचार्य दा पुत्र अश्वत्थामा, एह् सारे देवता आए दे। जि'यां रामा अवतार विच ब्रह्मा जामावंत बनी गे ते शिव जी हनुमान बनी गे। इ'यां गै कृष्ण अवतार विच बी सारे देवता गै आए। जिसलै भगवान आंदा ते देवता बी कन्नै आई जंदे भगवान दी लीला दिक्खने वास्तै। उस्सै समें भगवान ने एह् गल्ल आखी ते उद्धर कंस ने सोचेआ, कंस दी सक्के चाचे दी कुड़ी देवकी, कंस ने अपने हत्थें देवकी दा रिश्ता वसुदेव कन्नै कीता। वसुदेव जेह्ड़ा ऐ संत सुभाऽ दा महात्मा, बड़ा भला मानस ते ईमानदार बंदा। ओह् कंस गी बी पता, क्योंकि कंस उं'दे घर ते पले दा हा। कंस गी पता हा कि वसुदेव शरीफ बंदा ऐ, भला मानस ऐ। जिन्ना मर्जी कोई बैंगल होवे, अपनी कुड़ी दा रिश्ता ते शैल घर गै करना, शरीफ घर गै करना। कंस ने भी सोचेआ कि मेरी भैन ऐ, वसुदेव कोलू भला मानस बंदा कोई नहीं ऐ। कंस ने आपूं गै रिश्ता कराया देवकी दा ते वसुदेव, आपूं कड़माई कराई, आपूं गै कन्यादान कीता, सब कुछ आपूं कीता। कन्यादान करियै ते फिर कंस जेह्ड़ा सोचन लगा, "में अपनी भैना दा डोला केह् करी जां?" सारथी गी तुआरेआ ते रथ आपूं चलान लगी पे। केईं मनुक्ख होंदे इ'यां लोक दखावा करदे, इ'यां लोकें गी दस्सने लेई बड़े भले मानस बनी जंदे, पर ओह् भले मानस होंदे है नहीं। कंस लोकें गी दस्सने लेई भाई अपनी भैना कन्नै बड़ा प्रेम करदा, आपूं रथ चलान लगी पेआ। जिसलै रथा दियां लगामां फड़ियां, घोड़े दियां चलान लगा, बदले दे पिच्छे देवता छप्पे दे हे, दिक्खा दे हे देवता सारे गै बदले दे पिच्छे। देवते जिसलै कंस दी करतूत दिक्खी, देवते सोचेआ, 100 चूहा खाइयै बिल्ली गंगा जाग ते गंगा भ्रिश्ट करी जा। एड्डा पापी बंदा अज्ज लोकें दी अक्खें च धूड़ पा दा। लोक इसी चंगा आखा दे, चलो हां लोकें गी एह्दी करतूत दसचै। बदले दे पिच्छे देवता सारे बोले, आखदे, "ओ पापी कंस, जिदी डोली तू अग्गें करन जा दा, इस देवकी दा अठमां गर्भ तेरा काल, तेरी मौत होनी।" कंस आई गेआ असली रूप च, भला मानस ते है गै नहीं, इ'यां सिर्फ लोकें गी दस्सा दा हा कि में भला मानस। इ'यै नेह् लोक बी बड़े होंदे जेह्ड़े इ'यां लोकें दे सामने बड़े शरीफ होंदे, पर शरीफ होंदे है नहीं। जिसलै आकाशवाणी होई, कंस ने सुनी, रथ उत्थै रोकी ओड़ेआ, रंग लाल सुर्ख होई गेआ। आखदा, "इस देवकी दा अठमें पुत्तरा ते मेरी मौत।" पापी बंदा मौता कोलों बड़ा डरदा। पापी बंदे गी मरने कोलों बड़ा डर लगदा, कैली कि उसी पता ऐ कि अग्गें जाइयै त्रप्पड़ पौने न। ते जिन्न चंगे कम्म कीते दे होन, उसी मरने दा डर नहीं। जिन्न अच्छे कर्म कीते दे न, मालक दा भजन कीते दा, उसी मरने दा भी डर नहीं होंदा। उसी पता अग्गें मेरे लेई बड़ा अच्छा ऐ। ते पापी बंदा मरने कोलों बहुत डरदा, पता उसी अग्गें जाइयै त्रप्पड़ पौने न। कंस डरी गेआ, सोचा दा, "इस देवकी दा अठमां पुत्तर मेरा काल, मैं देवकी दे टोटे टोटे करी ओड़ङ।" उ'ऐ भैन, कुद्धर गेई भैन? पापी बंदे दा कोई रिश्तेदार नहीं होंदा। पापी बंदे दा रिश्तेदार सिर्फ स्वार्थ होंदा। गुस्सा मौके रथ रोकेआ, देवकी गी बाले दा फड़ेआ, रथा उप्परा ख'ल्ल खिच्ची लेई, धरीकेआ पैह्ले। बाले दा फड़ियै ते इ'यां धरीका दा हा। अजें चूड़ा हत्थें गी पेदा, मैंह्दी लग्गी दी। वसुदेव ने सेह्रा लाए दा। बेचारी आखा दी, "भ्रा, मेरा केह् कसूर ऐ? तू मेरा भ्रा, में तेरी निक्की भैन आं, मेरा कसूर केह् ऐ?" कंस गुस्सा मौके तलवार कढदा, देवकी गी मारन लगदा। इन्ने धड़ी वसुदेव कंस दा हत्थ फड़ी लैंदा तलवारी आह्ला। वसुदेव आखदा, "कंस, मड़ा एड्डा बड्डा राजा होइयै ते अपनी निक्की भैन मारा दा। स्त्री गी मारना पाप होंदा, ओह् बी तेरी निक्की भैन, लोकें तेरी निंदेआ करनी। ते कंस, ओह् दिन याद कर, जिनें दिनें तू साढ़े घर टुकड़े खाइयै पले दा, मेरे प्यो ने तुगी पाले दा, तुगी मेरे पर विश्वास है नहीं? कंस आखन लगा, "मिगी तेरे पर पूरा विश्वास है, तू महात्मा, तू सच्चा बंदा।" उन्नै आखेआ, "जे विश्वास ऐ ते तू देवकी छोड़ी ओड़, तेरी दुश्मनी एह्दे मुड़े कन्नै, में वचन करना तेरे कन्नै, तुगी मेरे पर यकीन ऐ?" आखन लगा, "यकीन ऐ, देवकी दे जिन्ने बच्चे होङन, ओह् तुगी सौंपी ओड़गी, तू इसी छोड़ी दे।" वसुदेव ने सोचेआ, दुक्खा दी घड़ी टालो, बाकी जो भगवान करग दिक्खेआ जाग। कंस गी यकीन होई गेआ वसुदेव। उस बंदे ऐसे होंदे न जिंदे उप्पर लोकें गी यकीन होंदा, विश्वास होंदा। वसुदेव भी इन्ना ईमानदार है, कंस भी ओह्दे पर विश्वास करदा। तां गै ओह्दे घर पुत्तर भगवान आया भाई। उस गोदी होंदी ते भगवान औंदा इ'यां थोड़े। उस्सै समें कंस गी ते देवकी गी, कंस ने देवकी गी ते वसुदेव गी मथुरा दी जेल दे विच अंदर डक्की ओड़ेआ। पिछली कोठड़ी च डक्केआ, जित्थै दिनें बी न्हेरा होंदा। न्हेरी कोठड़ी, ना कोई बल्ब, हवालात। हवालात दिक्खी तुसें कुतै? थाने जाओ ना, हवालात होंदा इक कमरा, इन्ना हारा दरवाजा होंदा, अंदर न्हेर मनेर ते मच्छर। इक रात जेह्ड़ा उत्थै कट्टी ओड़े, दूई बारी आखदा, "नेईं, में गलती निं करनी।" ओह् कोठड़ी होंदी, अज्ज बी होंदी हर इक थाने च। तुसें सोचना, "तुगी कि'यां पता, तू बी उत्थों ते रेही आया होगा।" में बी कुसै गी कढान गेआ तां मिगी पता। उस कोठड़ी च पता निं भाई बंदा कि'यां रौंह्दा। इन्ना हारा दरवाजा होंदा, ते जेह्ड़ा इक रात उत्थै रेही जाए, ओह् दोबारा आखदा, "इक बारी छडाओ, दोबारा निं गलती।" ओकड़ी हवालात दे विच देवकी वसुदेव गी रक्खी ओड़ेआ कंस। दिनें बी न्हेरा, न्हेर गुबार, बेचारे अंदर डक्के दे। ते उसलै गै बंदे गी स्हेई राम जगोंदा ऐ, उसलै गै बंदे दे अंदरा स्हेई कृष्ण जगोंदा ऐ। बस देवकी वसुदेव भुक्खे भाने अंदर डक्के दे, कृष्ण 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 जपा दे, "हे वासुदेव, जल्दी आ, इस पापिया कोलों साढ़ी खलासी करा।" महाराज जी, साल होया, देवकी दे घर इक पुत्तर होया। कंस गी पता लग्गा कि पुत्तर होया। कंस दिक्खा दा भला वसुदेव अपना वचन नभांदा, ते वसुदेव बड़ा ईमानदार है। उन्न बच्चा चुक्के दा, अज्ज गै जम्मेआ, बच्चा चुक्के दा ते लेइयै ते कंस कोल आई। कंस गी दित्ता, जिसलै कंस ने दिक्खेआ, अजें नाड़ी बी नहीं कटोई दी। कंस ने दिक्खेआ, सोचन लगा, "पाप ते बड़े कीते, पर इस बच्चे दा केह् कसूर ऐ? मी ते अठमां मारना, इसी कैह्ली मारां?" छोड़ी ओड़ेआ। इन्ने धड़ी नारद दिक्खा दा हा, नारद आई गेआ। नारद ने सोचेआ जे कंस सुधरी गेआ ते भगवान ने निं औना। कंस कोलू मते पाप करां ते भगवान जल्दी औग। जिन्ना ज्यादा पाप होग, इन्नी तौले भगवान औग। भगवान कोलू पाप निं दिक्खना होंदा। उस्सा मौके जिसलै नारद ने आखेआ, "कंस बड़ा भला मानस होई गेआ तूं, मड़ा अपनी मौत दान करी ओड़ी ऐ।" उन्नै आखेआ, "एह् थोड़ी, एह् कैह्दी मौत ऐ? अठमां पुत्तर मेरी मौत ऐ।" उन्नै आखेआ, "मूर्खा, खरै इ'यै अठमां होऐ, ऐ ते देवकी दा पुत्तर ऐ ना, पिच्छू गिनती कर, पैह्ला अठमां होंदा।" कंस पापी बंदे दा दमाग ते इ'यै लेहा होंदा। कंस ने उस्सा मौके उस बच्चे गी इ'यां पैरें दा फड़ेआ। अज्ज गै बच्चा जम्मेआ, इत्थूं पैरें दा फड़ेआ, लगा पत्थरा पर छंडी छंडी मार, लगा पट्टे पर मारी मारियै बच्चे गी प्राण कड्ढी ओड़े। किड्डा पापी बंदा हा कंस। अज्ज गै जम्मे दे बच्चे गी पैरें दा फड़ियै इ'यां छंडी छंडियै मारा दा पट्टे दे उप्पर। इन्ना चिर पत्थरा पर संडी-संडी मारदा रेहा, जिन्ना चिर ओह् बच्चा मरी नेईं गेआ। इड्डा पापी बंदा, इड्डा बेप्यासा। जिसलै बंदे दी बुद्धि गै राक्षस बनी जंदी भाई, पाप करी-करी बंदा इ'यां राक्षस डरौना जेहा बनी जंदा। बच्चा मारी ओड़ेआ, इक नेईं मारेआ, छे बच्चे मारी ओड़े देवकी। कैसी मां ते कैसा पिता होग, जि'नें 9 म्हीने बच्चा गर्भ च रक्खना, इ'यां रक्खना होंदा। ते जिसलै जम्मना ते कंस ने पैरे दा ब'न्नना, पत्थरा पर संडियै मारना। छे बच्चे मारी ओड़े। बड़ा पाप होया, हाहाकार होई गेई। उस्सा समें भगवान दा आसन डोलेआ। जिसलै छे बच्चे देवकी दे मरे, भगवान दा आसन कंबेआ। उसलै भगवान जिस आसन उप्पर बैठे दे हे ना, भगवान ओह्दे आसन उप्पर बौंह्दे, शेषनाग। कैह्दे उप्पर लेटदे भगवान? शेषनाग। शेषनाग कंबेआ। भगवान ने उसलै शेषनाग गी आखेआ, "शेषनाग, इस बारी पैह्ले तू जा। रामावतार च तू लक्ष्मण है ते मी राम हां। इस बारी तू बलराम बन ते मी कृष्ण बन।" शेषनाग गी भेजेआ। लक्ष्मण सतमीं बारी आए शेषनाग। 6 म्हीने होआ देवकी ने गर्भ धारण कीते। तो भगवान ने आखेआ, "जोग माया, इ'यां कर कि एह् जेह्ड़ा देवकी दे गर्भ विच बच्चा ना, इसी कड्ढ ते रोहिणी दे गर्भ विच सुट्ट, कुसै गी पता नेईं लग्गे। ते ओह्दे बाद च तू यशोदा दे घर कन्या बन ते मी देवकी दे घर कन्हैया बन।" योग माया ने देवकी दे गर्भ विचों बच्चा कड्ढेआ ते रोहिणी दे गर्भ विच छोड़ेआ। ओह् होआ बलराम। देवकी सवेरे उठी ते गर्भवती। देवकी रोआ दी, अपना गर्भ दिक्खियै, ते कंस गड़ाके मारी-मारी हस्सा दा, आखा दा, "हून मेरे कोलू डरदे देवकी दे गर्भ निकलन लगी पे।" पापी बंदा पाप करदे बड़ा खुश होंदा। अठमीं बारी भगवान दी योग माया ने यशोदा दे घर कन्या दा अवतार लिया। भगवान दी योग माया वैष्णो देवी, अष्टभुजा देवी। पर योग माया ने भगवान गी आखेआ, "प्रभु, मैं कम्म करंग, पर इसदे बदले मैं इक वरदान मंगना।" भगवान आखन लगे, "केह् वरदान?" योग माया आखन लगी, "प्रभु, एड्डा बड्डा कम्म करना मैं, ते एह्दे बदले वरदान मैं एह् मंगना कि बाकी युगें विच राम दे पुजारी मते होंदे ते माया दे पुजारी घट्ट होंदे। लोक राम राम ज्यादा जपदे हे ते माया माया घट्ट करदे। एह् जेह्ड़ा चौथा युग कलयुग आवा दा ना, एह्दे च सारे पुजारी मेरे बनी जान, राम राम जपने आह्ला कोई बिरला रवै। सब दुनिया माया, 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 माया करियै मरे। एह् मिगी वरदान देओ।" अज्ज दिक्खी लैओ, हर इक बंदा माया, माया करा दा, राम राम कोई नहीं करा दा। और जिन्ना बंदा माया, माया बद्ध करा दा ना, इन्ना गै स्वार्थी होंदा जा दा, अन्ना होंदा जा दा। कोई रिश्तेदार नहीं रेहा बंदे दा। रिश्तेदार इस कलयुग च पैसा गै रेही। जेह्दे कोल पैसा, उ'ऐ रिश्तेदार ऐ। क्योंकि जोग माया ने वरदान मंगेआ कि कलयुग च मेरी पूजा होए, मेरा गै नांऽ होए, राम राम लोक भुल्ली जान। भगवान ने आखेआ, "जा, कोई बिरला राम राम जपने आह्ला होग, बाकी सब दुनिया माया दे शिकार होई जाग। माया, माया दे लोक करन, बच्चे कोलू लेइयै बुड्ढे धोड़ी माया, माया जपन लोक।" अज्ज वाकया माया दा युग होई गेआ महाराज, इसी माया युग आखदे। हर बंदा माया लेई अपने टब्बरा कोलू दूर होई जा दा। माया लेई बंदा अपने मां प्यो गी नहीं दिक्खा दा, माया लेई बंदा भैनें भ्राएं गी नहीं दिक्खा दा, कैली के योग माया ने वरदान मंगेआ। जिन्ना बंदा मायाधारी बनग ना, इन्ना बंदा परेशान होग ते दुखी होग। और जिन्ना बंदा भगवान दा भगत बनग, इन्ना बंदा सुखी होग। और ओह् बंदा कोई रिश्तेदारी भी नभाना जानदा होग। योग माया गी भगवान ने आखेआ, "तू यशोदा दे घर कन्या बन, मी देवकी दे घर कन्हैया बनो।" एह् जेह्ड़ी योग माया ना, इसी भगवान ने लारा लाए दा। रामावतार दे विच इस योग माया ने भगवान गी आखेआ हा, "मेरे कन्नै ब्याह कर।" ते राम ने आखेआ हा, "मैं मर्यादा पुरुषोत्तम आं, इस समें मैं इक पत्नी व्रत आं, मेरी पत्नी सीता ऐ, पर जा, मैं तेरे कन्नै वचन करना, कलयुग दे विच जिसलै मैं कलि का अवतार लैंग, उसलै मैं तेरे कन्नै ब्याह करां।" ओह् जोग माया इत्थै कटड़े वैष्णो देवी तपस्या करा दी ऐ, कलि अवतार गी दिक्खने वास्तै। जिसलै कलि अवतार होना ऐ, उसलै भगवान ने इस कन्नै ब्याह करना। तो अदुआं दा ओह् तप करा दी ऐ, लोकें दा भला करदी जा दी ऐ, लोकें दा कल्याण करदी जा दी ऐ। भगवान ने आखेआ, "जा, तू उत्थै बेहियै लोकें दा भला करदी रौह्, कल्याण करदी रौह्। जिसलै कलयुग च मेरा अवतार होग, उसलै मैं तेरे कन्नै ब्याह करङ।" तो उ'ऐ जोग माया इस युग में, उसलै यशोदा दे घर कन्या बनी ते भगवान अठमीं बारी देवकी दे घर कन्हैया बने। वसुदेव देवकी गी जिसलै जेल दे विच बंद कीते दा हा, छे पुत्तर मारी ओड़े, सतमां गैब होई गेदा हा। देवकी वसुदेव गी हत्थें पैरें कड़ियां लाई दियां, बेड़ियां पाई दियां, बेचारे न्हेरी गुफा विच बैठे दे, भगवान दा सिमरन करा दे ते रोआ दे, याद करा दे, "भगवान जल्दी आओ।" उस्सै समें केह् होआ? आखदे इक दिन कंस ने नारद गी बुलाया। कंस नारद गी आखन लगे, "गुरु जी, एह् जेह्ड़ा देवकी दा अठमां पुत्तर होना, एह्दियां नशानियां केह् न? एह् कि'यै लेहा होना? कुतै मी धोखा निं खाई जा।" तो नारद ने आखेआ, "रंगा दा काला मुरली आला, रंगा दा काला ते मुरली आला।" कंस साल भर इ'यै जपदे रेह्, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला।" तां करियै ते कंस गी मुक्ति दित्ती ही भगवान ने। इक साल दिन रात इ'यै जपदा रेहा हा, "काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला, काला काला मुरली वाला।" इ'यै कंस जपदा रौंह्दा हा दिन रात। मौत सामने ही ना, ते सारी दिन नाम बी जपोंदा। जिसी मरना याद होवे, ओह् नाम जपदा, जेह्ड़ा मरना भुल्ली गेदा, ओह् नाम निं जपदा। तो आखदे जिस दिन भगवान ने अवतार लिया, उस दिन बुधवार ऐ, अष्टमी तिथि ही, रोहिणी नक्षत्र दा तीसरा चरण है और कृष्ण पक्ष है, न्हेरा पक्ख है, भाद्रो महीना, एह् भी भाद्रो महीना चला दा। कृष्ण पक्ष दे विच, न्हेरे पक्ख, द्वापर युग, 28वां द्वापर युग, जिसलै भगवान ने ठीक राती दे 12 बजे जेल दे विच अवतार लिया, भगवान चतुर्भुज रूप विच प्रकट होई। पहले भगवान चतुर्भुज रूप च आए, शंख चक्र गदा धारी पद्म लिए, सामने देवकी वसुदेव दे प्रकट होई। न्हेरी कोठी च चानन होई। जिसलै देवकी वसुदेव ने सामने भगवान गी दिक्खेआ, रस्से पेदे, संगल पेदे, बेचारे दोए बन्ने दे। भगवान ने आखेआ, "चिंता निं करो, जे तुस आखो ते कंस दी हून मुंडी मरोड़ी ओड़ो। कंस ते मेरे लेई इ'यां गै मच्छर मक्खी ऐ।" देवकी आखा दी, "नेईं प्रभु, मिगी पिछला जन्म चेता आई गेआ। पिछले जन्म च जिसलै में माता अदिति ही, उसलै में वरदान मंगेआ कि में तुसें गोद लैना चाह्न्नी आं, अपना दुद्ध पलैना चाह्न्नी आं। प्रभु, तुस बाल रूप च होई आओ। कंस ने ते मरना मरना ऐ, पर में गोद लेइयै तुसें बाल रूप च दिक्खना चाह्न्नी आं।" भगवान ने आखेआ, "जे मिगी बाल रूप च दिक्खना ना, ते फिर इक कम्म करेओ।" वसुदेव गी आखेआ, "मिगी टोकरे च पायां ते गोकुल छोड़ी आयां।" नंद बाबा दे घर 84 खंभे आ जेह्ड़ा, 84 खंभा। ओह् जेह्ड़ा नंद बाबा दा मैह्ल ऐ ना, 84 खंभा गोकुल बिच, ओह् कुसै बंदे ने निं बनाए दा। ओह् उसलै विश्वकर्मा ने बनाए दा। अज्ज बी ओह् 84 खंभे हैन। 80 खंभे विश्वकर्मा ने बनाए ते चार खंभे ब्रह्मा ने बनाए। ओह् मैह्ल भगवान लेई विश्वकर्मा ने बनाया। अज्ज बी ओह् 84 खंभें आह्ला मैह्ल ऐ, जित्थै लोक दर्शन करदे। उस्सै समें भगवान वसुदेव गी आखा दे, "मिगी टोकरे च पा ते गोकुल छोड़ी आ। यशोदा दे घर मेरी जोग माया ने अवतार लेदा ऐ, उसी वापस लेई आ।" वसुदेव आखा दा, "भगवान, मेरे हत्थें पैरें संगल पेदे, पैरें बेड़ियां, हत्थें बेड़ियां, एड्डे एड्डे ताले लग्गे दे दरवाजे गी, मी तुसें भगवान कि'यां लेई जांग उत्थै? पैरा पैरा उप्पर सपाही खड़ोते दे।" भगवान ने आखेआ, "चिंता निं कर, ओह् बंदोबस्त मेरा ऐ। जिसलै तू मेरे आह्ला हत्थ करगे ते तेरे हत्थें दियां बेड़ियां खु'ल्ली जाङन। जिसलै तू मेरे आह्ले पासै पैर पुट्टगा ते तेरे पैरें दियां बेड़ियां खु'ल्ली जाङन। जिसलै तू सिरा पर चुक्कियै दरवाजे कोल पुजगा, दरवाजे दे ताले टुट्टी जाङन। ऐसा होई सकदा ऐ कि मेरे आह्ले पासै बंदा आवे ते कोई बेड़ी रेही जाए? जेह्ड़ा मेरे पासै चलदा, ओह्दी हर बेड़ी, हर बंधन गी कट्टी ओड़ना।" सच्चे गै दिखदे दिखदे भगवान बाल रूप च होई गे। बोलो बाल कृष्ण लाल की जय। हून भगवान त्यार होआ दे न, अज्ज इत्थै बी भगवान दा अवतार ऐ। तो जिसलै भगवान बाल रूप च होई गे ना, वासुदेव ने सोचेआ, छे पुत्तर मरी गे न, सतवें दा पता नहीं लग्गा, अठवां बचाई लैना। वासुदेव ने केह् कीता? टोकरे च पाया। जि'यां हत्थ अग्गें कीते, हत्थें दे संगल खु'ल्ली गे, पैरें दियां बेड़ियां खु'ल्ली गेइयां। टोकरे च पाइयै जंदा जा दा, न्हेरी रात। महाराज जी, भगवान दे स्वागत लेई इस धरती माता ने श्रृंगार करी लेआ। धरती पर अपने आप इ'यां फुल्ल खिड़ी, वृक्षें गी फल लग्गी गे, नदियें दे पानी निर्मल होई गे, तलाएं दे पानी बिल्कुल साफ सुथरे होई गे, हरियाली गै हरियाली होई गेई। शेषनाग ने सोचेआ, दुनिया दे उट्ठने कोलू पैह्ले पैह्ले भगवान दी सेवा करी लैना, फिर इन्नी भीड़ लग्गी जानी कि मिगी सेवा दा मौका नहीं मिलना। जि'यां वसुदेव ने टोकरे च चुक्के दा हा, शेषनाग ने उप्पर साया करी ओड़ेआ। इंद्र जेह्ड़ा स्वर्ग दा राजा, निक्की निक्की बूंदाबांदी करन लगी पेआ, भगवान दा स्वागत करन लगी पेआ, बरखा बरहान लगी पेआ, निक्की निक्की बूंदाबांदी। शेषनाग उप्पर साया कीते दा, पर वसुदेव गी नहीं पता कि शेषनाग आ मेरे सिरा पर। जे पता होंदा ते फिर टोकरा सुट्टी ओड़दा। उसी नहीं पता ऐ। उस्सै मौके वसुदेव जा दे न, ठंडी ठंडी हवा चला दी ऐ, बड़ा सुंदर वातावरण ऐ। जमुना पार करियै जिसलै भगवान नंद बाबा दे घर गे ते सारे सुत्ते दे। आखदे उस समें बल्ले दी डोर वसुदेव ने कन्हैया छोड़ेआ ते कन्या चुक्की जोग माया। ओह् अष्टभुजा देवी ही शेरे आह्ली। देवी चुक्की जिसलै वापस आया ना, ते जोरी जोरी ओह् माया रोई। जि'यां रोई, कंस दौड़दा आया, सारे सपाही उट्ठी पे। जिसलै कंस खोह्न लगा देवकी कोलू कन्या, देवकी आखा दी, "भ्रा, एह् ते देवी ऐ, कन्या ऐ, इसी निं मारेआं।" पर कंस ने खोही लेई, पैरें दा फड़ी लेई। पैरें दा फड़ियै ना, जि'यां पत्थरा पर छंडियै मारन लगा ना, जि'यां छे पुत्तर मारे हे, पैरें दा फड़दा हा ते इ'यां इन्ना चिर मारदा रौंह्दा हा, जिन्ना चिर ओह्दे मरदे नेईं। इन्ना पापी। जिसलै उस देवी गी पैरें दा फड़ियै खोह्ता ना, ते पत्थरा पर मारन लगा, उस देवी ने सिरा च लत्त मारी कंस दे। अष्टभुजा देवी आकाश उप्पर जाइयै गरजी। उन्नै आखेआ, "ओ पापिया, मिगी केह् तू मारना? तुगी मारने आह्ला ब्रज बिच पला दा ऐ, तू मिगी केह् मारना?" वाह। कंस गी टैंशन होई गेई। परमात्मा ने जिसी मारना ना, उसी टैंशन दिंदा। बस, एह् जेह्ड़ी टैंशन होंदी ना, एह् मौत होंदी। चिंता, जेह्ड़ी हद्द कोलू बाह्र चिंता ते मौत दी निशानी होंदी। कंस गी टैंशन देई ओड़ी परमात्मा ने कि मारूं, रोज मारूं, रोज मारूं। टैंशन जेह्ड़ी ऐ मरने लेई ते दित्ती दी होंदी। ते हून भगवान आवा दे न, तुसें भगवान दा स्वागत करना। बाकी कथा तुसें कल सनागे। आओ, इक भजन साढ़े शास्त्री होर सनांदे न, ओह्दे बाद फिर इन्ने ताड़ी भगवान आई जंदे न। कल फिर बाकी कथा सनागे। ओम नारायण ओम। श्री राधे देव, थोड़ी आवाज बताओ। श्री सतगुरुदेव भगवान की जय, गुरु महाराज की जय। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ। आओ सारे अपने अपने स्थान पर खड़े होइयै भगवान का स्वागत करो। भगवान हून आने आह्ले हैं, भगवान दे जन्म उत्सव मनाओ बड़े भाव दे नाल झूमदे हुए। श्री राधे। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ कुंडलां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ। जी ओ हारां वालेआ, जी ओ कुंडलां वालेआ। जी ओ कुंडलां वालेआ, जी ओ हारां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ। नच्चने नू करदा जी, जी ओ कुंडलां वालेआ। श्री राम हरि बोल। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। कोरे कोरे कुच्चे विच दही जमानिया। और मैं रिड़कां तू पी, पी ओ हारां वालेआ। रिड़कां तू पी, पी ओ हारां वालेआ। मैं रिड़कां तू पी, पी ओ कुंडलां वालेआ। रिड़कां तू पी, पी ओ कुंडलां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ आले वालेआ। नच्चने नू करदा जी, जी ओ हारां वालेआ। श्री राधे, जय हो। जम्मू शहर दियां गवां मंगानियां। जम्मू शहर दियां गवां मंगानियां। मथुरा शहर दियां गवां मंगानियां। मथुरा शहर दियां गवां मंगानियां। और मैं चोवां तू पी, पी ओ आले वालेआ। चोवां तू पी, पी ओ हारां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जी ओ कुंडलां वालेआ। नच्चने नू करदा जी, जी ओ हारां। श्री राधे हरि बोल। हरि बोल। मैं पेके बी छड्डते। सौह्रे बी छड्डते, मैं पेके बी छड्डते। सौह्रे बी छड्डते, मैं पेके बी छड्डते। सौह्रे बी छड्डते, मैं पेके बी छड्डते। तू बाबल मैं धी, जियो हारां वालेआ। बाबल मैं धी, जियो हारां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो कुंडलां वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारां वालेआ। श्री राधे हरि बोल। मिट्ठी मिट्ठी चूरियां मैं आपे बनानी आं। मिट्ठी चूरियां मैं आपे बनानी आं। आपे बनानी आं ते हस्स के खुआनी आं। आपे बनानी आं, हस्स के खुआनी आं। आपे खुआनी आं ते हस्स के खुआनी आं। आपे बनानी आं जी, हस्स के खुआनी आं। हस्स हस्स के तू खा, खाओ वाले वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारां वालेआ। मेरा नच्चने नू करदा जी, जियो हारां वालेआ। नच्चने नू करदा जी, जियो हारां वालेआ। श्री राधे हरि बोल। बोले शंकर भगवान की जय। मां दे लाडलेआ श्यामा, तेरा भेत किसे ना पाया। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बाल बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा गुरु चरणों में पाऊं मैं, वास सदा गुरु चरणों में पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। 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 बोल सियावर राम की जय। पार्वती महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेदव्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महा